चलिए रामनवमी की हार्दिक शुभकामनाएं। मैथिली फाउंडेशन के सेवा शिविर लगल है। एकर संस्थापक हकी गोविंदपुर के विधायक, युवा दिलों के धड़कन मोहम्मद कामरान जी। जी नमस्कार। नमस्कार नमस्कार। ये देखिए मगहिया गुरु जी आ गए हैं भाई। अरे देखो पापू जी के सब अलग अलग ठंडा दिए की सर। सेवा शिविर में पहुंचते ही हमरो गेरुआ गमछा से स्वागत कैल गेले। ओकर बाद अपन स्थान शिविर के अंदर ग्रहण कैलिए। हमरा पहुंचे से पहले दर्जनों लोग माननीय विधायक जी के चाहे वाला बैठल हलथिन सेवा शिविर में। सब काम धंधा में लगल हल्की पानी बांटे में, हम भी पानी उनी बांटे लगलिए। विधायक जी खुद पानी बांट रहलखिन खड़ा होकर पूरा एकदम समय तक। विधायक जी के साथ मुस्तैदी से संगम वर्मा जी भी एकदम मुस्तैद हल्की पूरे दिन। देखो आगल की राहुल वर्मा जी फिल्म में स्टार रखी, ये भी आके सहयोग कैलखी। एक अलावा विधायक जी सब कार्यकर्ता लगल हल्किन पानी बांटे में। जब खुद माननीय विधायक जी लगल हल्की पानी बांटे में तो कार्यकर्ता लोग के की है, सब लोग लगल हल्किन। भक्ति गीत पर झूमते अपने मंजिल की ओर प्रस्थान कर रहलथिन हल। सब झांकी राम, हनुमान, सीता, एक से एक बढ़ के झांकी निकलल रहे रथ पर। देखते बन रहे, लाइट के तो कुछ कहना ही नहीं। देख के सुंदरता में चार चांद लग रहे, इतना अच्छा झांकी। और सांप्रदायिक सौहार्द के प्रतीक झांकी पूरे नवादा में। रामनवमी जुलूस में शामिल लोगों के सेवा करे ले ढेरों लोग लगल हलथिन। जिला प्रशासन के कंट्रोल रूम से श्रवण बरनलाल जी दिशा निर्देश दे रहलथिन हल। अंतिम में माननीय विधायक मोहम्मद कामरान के सेवा शिविर में जब फ्रूटिया बटे लगले न तो मत पूछो, मारा मारी आपा धापी एकदम हो गए, एकदम कंट्रोल से बाहर। जुलूस में भीड़ माननीय विधायक जी से मिले वाला कमी